आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हे सब पायरवा रे कहिल सचेती जननी ना दोसरा से हो जाई सेटिंग, ओकर चिंता में देह गल गइल रे, ओकर चिंता में देह गल गइल रे। है नेपाल वाली मलिया बदल गइल रे, है नेपाल वाली मलिया बदल गइल रे। फेसबुक पायरवा रे कहिल सचेती जननी ना दोसरा से हो जाई सेटिंग, ओकर चिंता में देह गल गइल रे, ओकर चिंता में देह गल गइल रे। है नेपाल वाली मलिया बदल गइल रे, है नेपाल वाली मलिया बदल गइल रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर, बदल गइल रे नेपाल वाली मलिया। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दिन भर करते रहे हमारा से बात रे, जाने काहे को देलो हमारा से घात रे, हमारा से घात रे। दिन भर करते रहे हमारा से बात रे, जाने काहे को देलो हमारा से घात रे, जाने काहे को देलो हमारा से घात रे। हम नहीं जननी की बिया हो जाई दोसरा से अरवा रे कहिल सगाई, पियावा के घोड़े ऊ चल गइल रे, पियावा के घोड़े ऊ चल गइल रे। है नेपाल वाली मलिया बदल गइल रे, है नेपाल वाली मलिया बदल गइल रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर, बदल गइल रे नेपाल वाली मलिया। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बेचन बिहारी के देहल छोड़ रे, दिनेश भोजपुरिया से नेहल हल से जोड़े रे, नेहल हल से जोड़े। हाँ बेचन बिहारी के देहल छोड़ रे, दिनेश भोजपुरिया से नेहल हल से जोड़े रे। ओम प्रकाश से नेहल हल से जोड़ रे। विजय सुदर्शन केतना बताई ओकरा बिना हम जी नहीं पाई, काले जान छोड़ी ससुराल गइल रे, काले जान छोड़ी ससुराल गइल रे। है नेपाल वाली मलिया बदल गइल रे, है नेपाल वाली मलिया बदल गइल रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो